ए थे पाछा कइयां जावो। एक बार अजमाल जी महाराज केवे 12 वक्त द्वारिका गया, भगवान रा दर्शन नहीं विया, भगवान उणी मनोकामना पूरी नहीं करी, तो मन में चिंतित विया। महेंद्र भाई जल्दी पधारे। और मन में चिंतित विया कि आज म्हारे कोई पुत्र वास्ते में कितरा, इणो भी कारण तो बासा। अगर सच्चा मन हूं अठी याद कर दो तो भगवान आ जावे, पण वे करड़ाई में गया, तनो मिलिया कोनी। और पहली बार जिण टेम में द्वारिका रवाना विया, उण टेम में सायर जी रो हमें आगमन वियो और सायर जी री उणोने भाव दियो कि म्हारी कोई संतान है कोनी राजा, और म्हारी जो प्रसाद है भगवान तक भेंट कर दीजो। पण वे राजा उठूं तो ले ली सायर जी कनूं, पण वठे चढ़ाई कोनी। महेंद्र भाई, तो राजा मन में चिंता विया, 12 बार गया द्वारिका तो भगवान मिलिया नहीं। एक दिन ज्यों होवण भादवा रो जो हमें जो वरसाद वरे, ज्यों जेठ महीना में वरसाद वरी और जेठ महीना में बाड़ी बारिश हुई, तो गांव रा किसान लोग पहला बळदों हळ खड़ता, तो गांव रा किसान लोग हळ जोतने वास्ते, खेतों में खेती करने वास्ते गांव सूं बारे निकलिया और हमें जो अजमाल जी महाराज रो आगमन वियो। अजमाल जी महाराज रो आगमन वियो तो अजमाल जी महाराज ने देखने पाछा करिया, तो अजमाल जी महाराज दौड़िया दौड़िया लारे गया और किसानों ने केवण लागा, हे भाई, हळोतिया रो टेम है, जेठ महीना री बाजरी बावो तो थोने ठा है कि पाके घणी है और थे पाछा कइयां जावा? तो उण टेम में नी अजमाल जी महाराज केवण लागा, एक गियो भेळो गियो। किसानां ने केवण लागा, अरे गेरी गेरी बिरका भाया, ए थे पाछा कइयां जावो। ए गेरी गेरी बिरका भाया, ए थे पाछा कइयां जावो। ए मने साची साची बात बताओ जी ओ। ए साची साची बात बताओ जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। रुणिचे रा राजा हेलो सांभळो जी ओ। द्वारिका रा नाथ हायल सांभळो जी ओ। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। तो बोले, केवे गेरी गेरी बिरका भाया पाछा कइयां जावो? तो सारा किसान वे ठाकुर आहों में बोल नी पावे। एक बुजुर्ग किसान ठाकुर साहब ने केवण लागो, ठाकुर साहब, अगर आप नाराज नी हो तो मैं आपने हाची बात बताऊं। तो ये किसान केवण लागो, ए तो अजमल जी बीरा, ए बांझिया कहीजो। थे तो अजमल जी बीरा, अरे बांझिया कहीजो, और हो दिन खराब घणा होवे जीवो, ये सुगन खराब घणा होवे जीवो। खमा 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 री खमा री अजमाल रा। रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो, द्वारिका रा नाथ हेलो सांभळो जियो। घणी घणी खमा री खमा री अजमाल रा। और बोले, केवे थे तो ठाकुर साहब बांझिया कहीजो, थारा सगुन खराब हो गया। अजमाल जी महाराज ने बड़ी रीस आई। अजमाल जी महाराज विचार करियो, रे भगवान, आज गांव रा किसान लोग भी म्हारो मुंडो नी देख पावे। एड़ो मैं कई अन्याय करियो, एड़ो कई पाप कमायो। तो अजमाल जी महाराज आपरे रावळा रे में रह गया कि मैं घर में रहूं, बारे जावा जड़ो तो हूं कोनी। आपके 6 महीना तक घर में रह्या और बीकानेर सूं संत माधुदास जी महाराज पधारिया। वे द्वारिका जावता और एक दिन ऊंडू कहा मेरी कोकड़ में ने आप रातवासो लियो और रातवासो लियो। उण टाइम में ने माधुदास जी विचार करियो कि इण जगह साहिब जी रा कोई वायक रुक्योड़ा है, आपणे वे वायक लेन जाणो पड़ी, वे वायक ठाकुर साहब खने है। अब जा माधुदास जी महाराज रावळा में गया, अजमाल जी महाराज ने केवणे लागा, ठाकुर साहब, आज हूं 12 वर्ष पहला थोने कोई वायक दिया था और वे वायक मने अर्पित करो, म्हे लोग द्वारिका जावां। तो मैणादे जी अजमाल जी ने कह दियो, ठाकुर साहब, कोई भगवान है जिणोने 12 साल पहले री बात याद है और इणोने इतरो ध्यान पड़े, हो सके कोई तो भगवान वेला और आप ही हाथे हाथे द्वारिका जाओ। अजमाल जी रे वास्ते मैणादे जी बाजरी रा लाडू बणाने देवे के रस्ता में कदी भूख लागे तो जीम लीजो। आगे आगे माधुदास जी, लारे अजमाल जी महाराज द्वारिका रे वास्ते रवाने होवे। 13वीं वक्त राजा बड़ा क्रोधित और संतों रे हाथे हाथे जावणा सूं जठे 10 दिन रो पेंडो हो जको रात भर में द्वारिका री नगरी में पहुंचिया। हे भगवान द्वारिकाधीश री असीम कृपा। और द्वारिका री नगरी में पहुंचिया तो राजा अजमाल जी, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उलटी रीत, अरे डरता रहो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। अजमाल जी महाराज मंदिर रे कपाट रे आगे खड़ा हो गया और पुजारी ने केवे, पुजारी, थारो भगवान कठे है? ए पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ मैं तो, ए पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ मैं तो, दर्शन करवा ने आयो जीवो, ए दर्शन करवा ने आयो जीवो। घणी घणी खम्मा री खम्मा री अजमाल रा। बोले, बोले। पुजारी बता दे कठे द्वारिका रो नाथ, मैं दर्शन करने वास्ते आयो। राजा री रीस देख पंडित डरने लागा, ये तो राजा है, अगर इणोने परो कह्यो तो मूर्ति पत्थर री है कि म्हारो भगवान अठी है, हाथ में लाडू री हती जो मूर्ति री मेल थी। पुजारी विचार करियो, आ तो पत्थर री मूर्ति है, अगर इणोने इतरो विश्वास हो जावेला तो इणोने कईं न कईं पे वचन देवो। ठाकुर साहब ने केवण लागा, भगवान अठे को रे नी तो के समुद्र में रेवे। तो हासो विश्वास है नी, समुद्र को वेरा में कूद जावे आदमी। अजमाल जी महाराज पंडितों बातचीत करे कि म्हारी पीड़ा कईं है, म्हारी दुविधा कईं है। उण टाइम अरे हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालक रे कारणे। दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालक रे कारणे। अजमाल जी महाराज कहने लागा, हे प्रभु, अजमल केवे सुणो सांवरा, इतरो कईं बणियो मुजी। अजमल केवे सुणो सांवरा, इतरो कईं बणिया मुजी। एक टाबरियो म्हाने देला तो नहीं घटे थारी पूंजी। एक टाबरियो म्हाने देला तो कईं घटे थारी पूंजी। नहीं देवेला विघ्न करूंला, नहीं देवेला विघ्न करूंला, आयो घर सुभाग में। दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालक रे कारणे। दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालक रे कारणे। अब अजमल केवे सुणो सांवरा, इतरो कईं बणिया मुंजी। मुंजी केवे कंजूस ने। एक बालकियो म्हाने देला तो कईं घटे थारी पूंजी। हे भगवान, हे प्रभु, नहीं देवेला अठे विघ्न करूंला, आयो घर सूं भाग ने। अरे दुनिया म्हाने मैणा बोले, एक टाबर रे कारण। राजा अजमाल री ठाकुर साहब री रीस देख और पंडित लोग राजा ठाकुर ने केवण लागा। पंडित बोल्या सुणो ठाकुरा, मूरतियां से कईं लड़ो। पंडित बोल्या सुणो ठाकुरा, मूरतियां से कईं लड़ो। सांवरिया सूं मिलणो वे तो समुदरिया में कूद पड़ो। इण खाड़ी पीपो जी न मिलिया, इण खाड़ी पीपो जी न मिलिया, चार भुजा धार के। दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालकिया रे कारण। अरे हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालकिया रे कारण। जय हो। पंडित बोलिया, सुणो ठाकुरां, मूर्तियां से कांई लड़ो, अगर सांवरिया सूं मिलणो वे तो सागरिया में कूद पड़ो। और इण खाड़ी में भगवान द्वारिकानाथ पीपोजी महाराज ने मिलिया था और ज्यों आपने भी मिल जावेला। उण पंडित री बात सुण और ठाकुर साहब, इतरी बात सुणी अजमल जी सागरिया में कूद पड़े। इतरी बात सुणी अजमल जी समुंदरिया में कूद पड़े। सोने रा तो महल देखिया, हीरा पन्ना खूब जड़े। आप सांवरे दर्शन दीना, आप सांवरे दर्शन दीना, आप सांवरे दर्शन दीना, सिर पे पट्टी बांध के। दुनिया म्हाने मैणा बोले एक बाळकिया रे कारणे। हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, आयो थारे कारणे। दुनिया म्हाने मैणा बोले एक बाळकिया रे कारणे। अब इतरी बात सुणी अजमल जी सागरिया में कूद पड़े और सोने रा तो महल देखिया, हीरा पन्ना खूब जड़े। आप सांवरे दर्शन दीना सिर पे पट्टी बांध के। अरे दुनिया म्हाने मैणा बोले एक बाळक रे कारणे। भगवान रा दर्शन किया और सिर पर पट्टी बांधोड़ी और अजमल जी महाराज ने भगवान देख, अजमल जी महाराज ने भगवान देख और बड़ा खुश हुआ। हंसते मुस्कुराते चेहरे हूं कि आवो अजमाल, आओ अजमाल, आओ अजमाल। अजमाल जी महाराज के रे, खुद रे माथा रे में पाटा मत उड़ाए। मने को टकाड़ी टाबर दई। पण आया परा तो हमासार तो पूछां, हे भगवान, आपरे माथा में कांई पीड़ा वी है? उण टेम भगवान मुस्कान के रे, अजमाल, कोई भगत हा, मारे कोई मूर्ति री कोई लाडू री मेल दी। उण टेम अजमाल जी महाराज ने याद आयो, प्रभु, उण मूर्ति में आप प्रवेशता कांई? के अगर गेला मूर्ति में प्रवेश नहीं हूं तो मने दुनिया पूजने क्यों आवे? सच्चा भगवान रे प्रति विश्वास है तो मूर्त ही भगवान है, नहीं तो पत्थर है। और उण टेम में के अजमाल, तू 12 साल थी आन गियो, पर जको चीज थने दी वा लेने नहीं आयो। कि महाराज, मारी भूल वी गी। जाओ, आपरे वीरमदे जी वेला। हे महाराज, मारे वीरमदे जी वेला और साहिब जी तो अठे पहुंच नहीं सके और उणों रा कां हाल वेला। उण टेम के साहिब जी रे घरे में जन्म लूंला और भादरवा री बीज रे थने वीरमदे रे जोड़े पालणा में आल में पोढूंला, इतरो वचन दे। संवत चौपनो मास भादवो, नयो चांद जद उगेला। अजमल जी ओ थोरे आंगणे दो दो बाळक झूलेला। अजमल जी ओ थोरे आंगणे दो दो बाळक झूलेला। पाणी रो तो दूध बणेला, पाणी रो तो दूध बणेला, कंकु रा पगलिया। अरे दुनिया रे म्हाने मैणा बोले, एक बाळकिया रे कारणे। एक बार सभी लोग ताली बजाएं। दुनिया रे म्हाने मैणा बोले, बालकिया रे। ये दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालकिया रे कारणे। ये दुनिया म्हाने मैणा बोले, एक बालकिया रे कारणे। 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 बोलो अजमल घर अवतार की, बोलो सारस्वत भगवान की जय।